सरक ले ना, तेरा भी जी कोनी करे जाण नै, नी? कितना बढ़िया खाणा था। फिर के बात है? बता, मौज होगी तेरी तो आज। अरे, चुप चाले लिकड़िया, न्यू कोनी चाल मां चालांगे। तू के उठे थी माँ, 1 घंटा हो गया था आपने तो बाट देखदे। तेरा तो काम है, मुंह चूहा सा, पेट कुआ सा, छकिए कोनी, बता। अच्छा। लाग जाए, माँ तो जणू किमे देखेड़ा ए कोनी। देखेड़ा की के बात हुई? अगला नौंदा दे रखा था, छक्के तो खा के आऊंगी। एक आदमी का नौंदा था, फिर तीन तीन जने चले गए। छोड़ इस बात नै, अर मन्नै तेरे तै न्यू कही थी, ये बर्फी आली थाली ले चाल, हैं? फिर तन्नै भी उड़े धर आया, तेरी काकी पै खोस के दो बर्फी खा के आई हूँ, जमा स्वाद थी। हाय माँ, तन्नै भी जुल्म ए कर दिया। वो छोरा हाथ में 100 रुपये पकड़ाए तन्नै, 400 तो घटिया है। कोई भी इसा कोनी था जो उस छोरा नै 500 तै घाट देवै थे, एक आपां ही थे, 100 रुपये दे के आए। 100 रुपये थोड़े सैं। जो यो हिसाब रहेगा ना माँ, मन्नै तो इसा लागै है, आगे आगे गाम में तो अपने नौंदे भी आणे बंद हो जाएंगे। क्यों? लोगां तै इबे तो खुआ राख्या सै, न्यू क्यूकर बंद हो जाएंगे नौंदे आणे? हाँ। ठीक ए कहवै यो, के गलत कहवै माँ? अच्छा। हिसाब देखणा चाहिए, कितना खाणा है, कितना नहीं। ये तो खा के आई होंगी, पेट को तो कोनी बांध के ल्याई, अक थैली भर ल्याई मैं। सारी लुगाई अपणे कानी देखे। देखण दे, लुगाइयां तो काम ए यो है। सही बताऊं माँ तन्नै? के ना करे सै, आप पे ध्यान कोनी, दूसरे पे ध्यान घणा रखे सै। मैं तन्नै सही बताऊं माँ? के? मन्नै तो इसा लागै है, तेरा गोज कोनी, तू गोज में भी ल्या और घाल के लाडू। हे भगवान। घाल भी राख्यो, पेट तो अपणा है, सौदा तो उनका था, हिसाब से खाणा चाहिए। हिसाब सिर खा के आई हूँ। और चल आपां तो खा आए, वे दो और रह गए, उन खातर रोटी कड़े पाथणे पड़ेंगे इब। वो एक तो खावै कोनी, अर मेरा बाबू कसर कोन छोड़ै, वो तेरा भी किमे न किमे लागै सै, अंधेरा होया बड़ लेगा टेंट में, देख लिए। अरे ठीक सै, रोटियां तै पैंडा छिट जाएगा, न्याल हो गया आज तो खा के नै, 2 दिन तो मन्नै भूख लागै कोनी। हाँ, रहण दे माँ, तू जांदे चरेगी। अच्छा, न्यू के मैं डंगर सूं किमे? मेरा सुसरा रोज बैठा रहा करता अड़ै, बेरा नी कड़ै जा रहा है। देवर। हाँ भाभी। दोपहरे में कड़ै हांडै है? हांडूं तो कित था, साबत गाम छड़ बगाया। वो सींगां आला झोटा कोनी हांड्या करदा, वो नी पाण लाग रहा। तो ना, इन काटड़े झोटे पीछे ही पड़ा रहिए, अपणा घर कोनी बसा लिए। भाभी, म्हारा कुण रिश्ता करै था अर कुण अपणी छोरी दे था? सीधे न्यू कह दे हैं, उम्र एज हो रही है तो जाए जूली इसकी उम्र अमर, अर दो किल्टे आवैं सैं। रिश्ता तो अपणे आप हो जा देवर, जे कोई करवाणा चाहे तो। लेकिन वाही बात है, इसे तो तेरे कर्म अर इसे तो ना आदमी मिल जा है आगे। ना भाभी, इसी कोई बात कोनी है। घर के पूरा हंगा ले रहे हैं, अर जो यारे प्यारे हैं, वे भी खूब जाण पिछाण काढ रहे हैं। दो चार बार आए भी हैं, लेकिन वो पसंद ए कोनी आया, तो उन बेचारां का के दोष है? रे बावळा, तन्नै इन्हें चीजों की तो शर्म कोनी। जो से तेरे यारे प्यारे हांडै ना, वे तेरे सगे कोनी, वे ही तेरी जड़ काटण लाग रहे हैं। ना भाभी, इसी तो कोई बात कोनी है, ना मन्नै आज तक लाग्या है। जो बात कहूँ हूँ, वा ही मान ले मेरी तो, बस एक रिश्ता आला अटक रहा काम। कोई बात कोनी मानै, मैं तो जिस दिन तै इस घर में ब्याह के आई ना, उस दिन तै देखण लाग रही हूँ, तेरी गेल्या भेदभाव ए होवै है। वो देख ले, वो भी तो तेरा भाई है, पढ़ा लिखा दिया, अर बहू ला दी घर में। भाभी, न्यू थोड़ी आई वा, तन्नै सारी बातां बेरा है, अर नहीं बेरा हो ना, तो तू मेरी लाडली भाभी, तन्नै मैं बता दूंगा। उसनै करी है लव मैरिज। तो लव मैरिज तो तू भी कर सकै था, जे तन्नै पढ़ाण देवें। अरे ये दिमाग का काम कर। एक बात बताऊं के, बाबू तो मन्नै पढ़ा के भी राजी था, माँ भी, लेकिन पढ़ाई में दिमाग चल्या कोनी। गणित के पेपर 10वीं में चार बार देणे पड़े। ओए, चले। देख, यो कुत्ते की तरह है तू। भाभी, मैं क्या कुत्ता हूँ? किसी के घर में घुस जा है। तेरी वा बात हो रही है, वो तेरा अपणा घर कोनी, ठीक है? एक बात बताऊं के, घर सै मेरा अर चूल्हे तक दौड़, बोड़िया न्यू कह दूं ना, फलाणा काम करिए भाई, गद्दड़ देनी। यो कुत्ता तो बेचारा भला ही रोटियां खातर टुक टुक हो रहा होगा, मैं नहीं। अर घरां में अपणी आच्छी उठ बैठ सै, न्यू बता दे, तेरी गेल्यां के मेरी बढ़िया बोलचाल नहीं है? बोलचाल मेरे अर तेरे गेल्या ही है, और किसे गेल्या कोनी, ठीक सै? कहं तो पाणी मारै है, जा, तेरी सारी असलियत का बेरा है मन्नै। एक बात बताऊं के, मैं वो शख्स हूँ जो सबका भला चाह्या करूँ। और जो तेरा भला, तू वो शख्स है जो सबका भला चाह्या करै, पर तेरा भला कोई नहीं चाहता, तेरा सिर्फ नाश करणा चाहवै दुनिया, पर तेरे समझ में कोनी आंदी आ चीज। जिस दिन समझ में आवैगा ना, उस दिन बेटे माथे पर हाथ धर कर रोवैगा। देख लेंगे भाभी। हाँ, देख लिए, देख लेंगे भाभी। सीधा भोळा रह गया, जां तो नाश होण लग रहा। भगवान जी, करिए इस पर किते मेहर। हाँ भाई, एक बात बता मन्नै, न्यू बैठी पाड़ा पाट ज्यागा के? तन्नै कै दिन होगे कहंदे नै, वो केसीसी आली ओळ सोळ कर आवै रे, डिफाल्टर होवांगे अर फालतू ब्याज लागेगा। एक बात बताऊं बाबू, जां था मैं, वो भाई साहब नै बोल्या, हाँसी काम है मन्नै, आप भर आऊंगा। ये मेरी क्या गलती सै? उसके भरोसे तू ब्याज भरवावै सै के? वो तो कदे कोन संभाला टेम पे। मन्ने तो बेरा कोनी बाबू जी, देख ले, बतला लिए पर। अच्छा, उन कह दी, तू मान गया। मेरे लिए कौड़ी कोन जची के? मैं तन्ने न्यू कही थी, यो काम तेरे जुम्मा लगाया था, तू करके आ। फिर मैं जाके के करूंगा? पीसे तो गोज में घाले हांडे है। तू बढ़िया हिसाब रखेगा भाई, वो गोज में तै पीसे काढ़े कोनी, न्यू बिना बैंक का क्लियर होवे कोनी। फिर बाबू मन्ने क्यों फांसी तोड़े सै, इसमें मेरा के खोट सै? अरे खोट तो तेरा ए सै, तू न्यू बता, वो बैंक आले कड़े करे था, उसने सवेरे भेज्या था, वा भैंस बोलण लाग रही सै, रे मखा झोटा देख ल्या गाम में तै, वो झोटा कोन ल्या सकै, बैंक के हिसाब करेगा? ले, यो आ गया थानेदार। बाबू कोन पाया आपां तो। फेर दी काली कीड़ी, तन्ने गाम में झोटा टोहड़ा कोन पाया? मेरी बात सुन, मन्ने तो एक एक सुराख जो जड़ै जड़ै वो एक बार भी जावड़ा ना, उड़ै भी हांड आया मैं तो। ये बात तो बाबू, यो झोटे टोहगा, सुराखां तो झोटे टोहवे है, और मेरी माने ना, झोटा भी से में डटा आजकल, टीका धरवा दे। हाँ, वो काम तो आखिरी में करवाऊंगा। एक बात बता, कोई कीड़ी तो टोहण की कोन कही थी, झोटा कोई छोटी चीज सै के? इसने गाम में, भरया गाम में झोटा कोन पाया इस छोरे ने, यो न्याल करेगा के? बाबू, ठिकाने पर तो उसका चौथे चौथ पड़्या है, झोटा नहीं पाया कित्ते भी। सच्ची बात कहण लग रहा हूँ, और साबत गाम में जा आओ, जो कोई नू कह दे, अक छोरा उरे 1 मिनट भी बैठा था, तो थारे जूते और मेरा सिर। हाँ भाई, तन्ने झोटा तो पाया कोनी, और उसका चौथ बहुत दीख गया। अब बाबू, नू तो देख ले, इसा के फौजी आला कुत्ता है, अक इन्ने मैं कहेगी उससे झोटा चौथ सै। अरे जिसी शिकल सै उसे काम तो करे सै यो, तन्ने न्यू बेरा सै के इसके माथे के उड़ गए, फिर अक्कल कोनी आई इस, और वो पीसे दे दे इसने, यो आप जमा करवा आवैगा। कौन से रुपये की बात कर रहे हो? केसीसी आले। उनमें तो वो 3000 तो सुनील तै दे दिए मैंने। या ले। क्या खातर? काट्या कर तू। क्या खातर दिए हैं? ले। यो पाड़ा पूरे, ये ढळ का झोटा ना आया हुआ भी बजा दे करता है। अगला दे देगा 10-20 दिन में, मन्ने भी जरूरत पड़ जिया करे है कहीं क्या। अरे तो 20 दिन, तू न्यू बता, 20 दिन में आप ही लेट हो जावांगे, अपना बेकाम का फाइन लगेगा और दूना महंगा ब्याज हो जाएगा, वा कोन सोची तै? फिर घर नै और धरे होंगे। ले, घर नै खाण घट री सै। नहीं, देख ले माँ। इसने कदे 5 रुपये कमा के ले आया सै के, घर नै धरे होंगे। तो देख ले ना, इन्हें दिन ना बनिया बनना जरूरी था। भाई, तू कमावै कोनी नहीं बे, न्यू के बेरा पीसे कुकर बणै सै। वो खेती कोन डट रहा है? फिर खेती डट रहा तो एक बात खड़ा होके आ जा। नहीं, एक बात बता, खेत में काम करे सै तू, नाज कोन खा के? शेर उस टेम और शेर उस टेम, दो शेर का ठोकर मारे सै तू। मेरी बात सुन ले बाबू, देख, मेरे बारू और को रोंदे ठीक सै, काम करूंगा तो ठीक ठाक सै, और नहीं तो अपने ठेके नै भी दे सकूं मैं। मेरी बात सुन भाई। ओहो, अपने तेरे कद पाछे हो गए रे? इबे तो हम बैठे सां। तो फिर क्या बात होगी माँ, हक तो सही मेरा भी। बात सुन रे, खेती तो खेत पर डट रही है, और तेरे पर सर के बाल भी कोन डटे। तू डाटा खेती। क्यों चिंता करना रहा, तेरे गुद्दी में तो चालू हो रहे हैं। नहीं, तू हक की कह सै ना, हक तो फिर तेरा सारा घर के काम करण का भी सै, उसका ही तू जमा ध्यान कोन दे। 3-4 दिन हो गए ढंग तै सोए, एक जणा नै मैनू कोन कही, अक यो काम तो हमें कर लेंगे, और तू सो जा भाई। अरे इस बात नै तो छोड़, ये तो न्यू लाग्या रहेगा। न्यू बताओ भी, थाम ही जाओ सो, अक यो टिंगर जा सै बाजार में, सामान लिया हुआ सारा खत्म हो रहा सै। इन पीसे में तो माँ, चाहे लोन भरवा ले, अच्छा रसोई का सामान मंगवा ले, एक के काम होगा। 3000 पोली है, सामान भी ले दो इन्हें। अरे एक काम करिए, वो बिस्कुट ले आइए, तड़कन चाह गेल खा लिया करांगे। पेट में जावा खाली पेट। पनीर मंगवा दूं, वो तो चाल पड़्या है लेफर्ड का मार की। इनमें तो घर का सामान आओगा। अरे नाम तो बाबू का खराब होगा उड़ै, मन्नै लेने पड़ेंगे किसे का नहीं बे। कितने पुंजड़ कोन पड़ते हैं। अच्छा, सरकार का पीसा सै तो इसका मतलब हराम का सै के? टेम पे ये भी लिया दी करा है ना, जिद काम आवे सै। फिर इसने के बेरा व्यवहार का, क्यूकर रखा करे सै, लेना देना करेगा, जिब बेरा पाटेगा। माँ, मन्नै नहाना है, तू पजामे कुर्ते ले दे। हे भगवान, ये किसका गेल गेल हो, लके लेकिन है। बेटा, घर का बोझ पड़ेगा ना, जिद बेरा पटेगा, फोला फोला खाया, सही बताएं। बाप की कमाई बरतनी सीखी सै, कमा की बरतेगा, उस दिन बेरा पटेगा तने। घेर का तो बन गया, जाके घर नै और संभाल दूं। और आज तो ठंडी हवा चाल रही, सही बन गया काम। कर लिया बेबे काम? हाँ, कर लिया। अच्छा, बेरा नी इस गेट के के आग लाग रही है, बंद ए कोनी होंदा। कुंडा खराब हो गया इसका, ठीक करवाणा पड़ेगा। यो कुंडा कुंडा नहीं, यो तो सारा परिवार ही खराब है। वो तो तू ही बेरा नहीं किस तरह आ गई इनका। खनेन के कानी तो कोई लखा के भी राजी कोन था। बेबे, तू के बोलण लाग रही है? अर क्यों खराब है? जमा अच्छे है, म्हारी सासू बुआ की तो जमा बणे। शुरू शुरू के चोंचले हैं, तन्ने इनका असली रूप कोनी बेरा। तन्ने देख्या कोनी, तेरा जेठ बूढ़ा मंडाड़ हो रहा है और उसका अभी लग ब्याह कोनी होया। होवे क्यों कोनी, सांझ तै पहले हो जाए, वो तो करांदा कोनी, न्यू कह्या करे, कोई जरूरी कोनी ब्याह होणा। ओहो, न्यू कह बिल्ली के आगे दूध धर दो और वा पीण तै नाटै है, हैं? हाँ? एक नंबर का लुच्चा सै वो। आज लुगाई ला दो ना, ऐन राजी होया हांडैगा, ठीक है? बेबे, तेरै गलतफहमी है, इसी कोई बात कोनी। अरे मेरा जेठ वर्गा नी आदमी कड़े टोया भी कोनी पावे। टिक जा, टिक जा, तू न्यू बता, तेरा रिश्ता किसने करा दिया था इस घर में, हैं? जांच पड़ताल कोनी करवाई के तमने? जांच पड़ताल की के बात है बेबे, हम तो कट्ठे पढ़्या करदे, एक दूसरे ने पसंद करण लागे अर ब्याह कर लिया। हाय, लव मैरिज? तन्ने यो ही पाया था के लव मैरिज करण ने? रे बावली, न्यू ही तो कहा करे, ये लव मैरिज करने वालों की किस्मत फुट्या करे। शुरू में तो चकाचौंध और चांदनी रात, और बाद में इनके ढोल खिंडते हांडै है। तेरा भी वही काम होगा, इब्बे समझाऊं तेरे ते, बखत लेती भाग जा उरे ते। बेबे, क्यों भाज जूं मैं, जब मन्ने कोई दिक्कत ही कोनी। अरे लव मैरिज की बात, बहुत अच्छा है यो, ठीक सै नी? अच्छा देखा था मन्ने, ब्याह तै पहले भी दो तीन छोरियां लेके आया ये इस घर में, ठीक है? बेबे, कोई किमे कहे जाओ जी, मैं किसे की कोनी मानू। क्यों? मैं उसके गेला रहूं, अच्छी तरियां जानू, इसा बिसा कोनी वो, ठीक सै नी? चलो, मेरा काम था समझाणा, इब तू ना समझे तो वा तेरी बात सै। अर रही बात, न्यू कहा किसे ने, जद लग किसे कै ठोकर ना लागे ना, तो उसकै अकल कोनी लागदी। वो ही काम तेरी गेला बनेगा, जिस दिन तेरै ठोकर लागेगी ना, उस दिन तेरै अकल अपने आप लाग जाएगी। देखी जाएगी, इसी बात कदे भी कोनी बने जो तू मन में सोच रही है। अर बाकी मालिक पर मन्ने पूरा भरोसा है। मैं नहीं सोच रही बेबे, मैं तन्ने अपनी छोटी भाण समझ के अर जद समझाण लाग रही हूँ, तू समझे या ना समझे, वा तेरी बात सै। तेरी सासू भी थोड़ी चंट कोनी, इतना माल दबा रही, ठीक, संदूक में ताला लगा के रखा है। फिर के बात होगी, वो माल म्हारे काम आओगा, बिगानी ने थोड़ी देगी। ओहो, ले लिए माल, देख लिए, तन्ने लागेगा बेरा। कोई ना, आज ना समझ रही, कल समझेगी। बेरा नी, आजकल लुगाइयां का के हो रहा है, एक दूसरी की चुगली काटदी फिरे जावे। के मिल जे इनने एक दूसरा का घर उजाड़न में। यो कुंडा तो ठीक करवाना ही पड़ेगा, न्यू काम कोनी चल, सुन्नी डांगर बढ़ जाएगी नी। अरे क्यों चिंता कर रहा है यार, शाम ने तो आऊंगा मैं, सारा प्रोग्राम गच बिठा देंगे जमा, कोई दिक्कत कोनी ना। इब्बे तो कोनी, आ जा मेरे पे, कित ओड़िया जाणा है मन्ने। रे ओ छोरा, पहले तो इस फोन ने काट। ठीक सै जीत, कर लूंगा मैं शाम ने पे फोन कर दे। हाँ बाबू। न्यू बता, आजकल कड़ै उठे बैठे सै तू? क्यां तै? पूछूं सूं क्यां तै, तो फिर बताऊंगा तन्ने। ओड़े जाया करूं, अनिल होरली बैठक में। अनिल होरली बैठक में जाया करूं। तेरा ताऊ मन्ने सारी बात बता गया। उड़ै खाणा पीणा पे जूत बाज गया। एक का तो सर फोड़ दिया, घणा सीरियस है वो। जै वो मर गया, गेल तेरा भी नाम आओगा। किसी बात करणा रे बाबू, मैं था ए कोनी उड़ै, नू के धक्के तै फंस जाऊंगा। बेटा धक्के तो घणे फंसे करे हैं, जो इस ढाल के कांड करे ना, वो तो फंसे ही कोनी। आपां ने उड़ै हुक्का हुक्का पीण चल जावां। दारू, मीट, या बट खाणे का मन्ने शौक कोनी, अर ना मैं इसी गलत संगत पकड़ूं। के बात, थारे घरां क्यां की कमी सै? थारे घरां होका कोनी, के कोनी, क्यों जा भाई तू? इब आड़ै जेल बनाओगे के मेरी? कितड़ी बाहर उठण बैठण कोन द्यो। हाँ, इब इसने बाहर उठणा बैठणा आ गया। और देख, कुर्ते पजामे न्यारे गाडणा सीख्या। के बात भाई, खेत में काम करणा है, बरात में कोनी जाणा तन्ने। एक बात तो है माँ, तू ताने मारै है अक शिक्षा देवै है? अरे सुथरी जगह बैठण तो कुण कह था तन्ने कोई? तो बरात का मैटर किस में आ गया? नू दिखै है अक साळा का रिश्ता तो होया कोनी, मारी जाओ कचोद। तो रिश्ता भी जिद्दे होगा, किमे सुथरी ढाल का काम पकड़ लेगा। संगत तो तन्ने इसी सुथरी पकड़ राखी सै, सारे बिगड़ेल सै। इसी इसी जगह बैठी गा ने, तो कोई रिश्ता वाला घर कानी आओ भी कोन गा। एक बात सुन लो, रिश्ता वाले की जरूरत ए कोनी। जिद नाटण रह्या मैं, ब्याह मन्ने करणा ही नहीं, फिर तो हम गेल क्यों पड़ रहे हो? ले हर ब्याह ने बीच में अड़ा दे। मेरे जिसा काम बणन ला रहे ना, उसा मैं करण ला रहा हूँ। फालतू मन्ने दुखी ना करो तम ही। हाँ भाई, दुखी तू हमने ना करे, ढंग की जगह बैठ, कम तै कम म्हारा भी न्यू नाम होवे, फलाणा का छोरा था। अरे क्यों बदनामी का मुंह चढ़ रहा सै तू? इसके गेला के माथा मारण लाग रहे सो? न्यू कहूँ फोन आया था, वो थारला जीजा गुजर गया। अच्छा, देख, छोरी के के करम फूटे सैं, सारा तो घर का धोणा धो दिया, इतने पीसे लगाए, अर फिर भी मरी पंडा छुट्या सै। मेरी बात सुण ले, हमें तो उड़ै जाणा पड़ेगा, चुपचाप चाल खेत में बड़ जिए, अर हरया की भरोटी ले आइए डांगरां खातर। आपणे कोन जाया जावै, उन दोनों लोग लुगाइयां नै घाल दियो। क्यों, तू रोटी कोन खांदा? उन्नै घाल दे। मन्नै कित ओड़ै जाणा है, नहा धो के तन्नै दिखदा कोनी। अरे आत्मा घर की जिम्मेवारी समझे करै, तन्नै न्यू बेरा सै, नहीं मैं तन्नै आज ताईं कदे कोन कही, आप ले आया करूं। इब मन्नै उड़ै जाणा पड़ेगा तो गेल तै घर के कोई काम तो करणे सीख ले। फिर सारे जाओगे के? काको और भी तो जांदे होंगे। अरे हम तो दोनों जावांगे। तो करना भी चाहिए कोई। ये लत्ते बदल ले, पाछा बण जी बाबूजी तो, अर भरोटी लिया भाज के नै। करड़ा काम सै भाई। चलो, आ जाओ। करड़ा काम सै। आंट में भी न्यू कोनी समझै भाई, तेरी के जिम्मेवारी सै। किमे समझणा कोनी इसनै तो, बस अपणा आपा दिखै सै, इस बरगा कोई कोनी। एक काम कर लिए, उस बोड़िया नै कह दिया, आज चून लगा देगी, तूड़ी बे देगी। ले। चून, खोला धार कोन देगी सांझ नै। आ जाओ, इसका गेला माथा मारण में किमे फायदा कोनी। खोला का आग लगाणी सै इसनै। तुरंत ही फुर्सत को लाग के बेरा किस दौर में लाई बात करी जा सै। इब भी आया ना जिद, कह की मुश्किल तै कटवाया सै इसनै। वही तो, ये पाछे की बात सै। बेबे, या तो तेरै पहले पूरी लगन थी कि पढ़ाई करके नौकरी लागणा है। ब्याह कराण की लगन तो तेरै है ही कोनी, तेरै तो ड्यूटी चढ़ण की लगन थी, वा होगी पूरी। हाँ, मन्नै देख लेनी, और गाम में आगे बैठ गई, कोई चीज का सुख नहीं है। किसका फोन आ रहा है? सवीना का है। ठीक है बेबे, एक बार बाद में करूँगी फोन। सवीना का है। ठीक। नौकरी लाग गई वा, अर वा न्यू कह, तू भी आ जा, इंटरव्यू दे दे उरै, एक पोस्ट खाली है कंपनी में। कंपनी में के करेगी, ये 5-10 हजार रुपये देवे, के काढेगी कंपनी में? कौन कह 10,000 देवे, 35,000 में लाग गई है। अच्छा। और के? फिर तो बढ़िया भाई नौकरी में, फिर तो कोई कमी कोनी। जे तू कहवे तो मैं इंटरव्यू दे आऊं एक दिन। हाँ, दे आ, या तो अच्छी बात सै, इतनी तनख्वाह तो जे। न्यू है, 2 रुपये बाहर तै आण लाग जां नी, घर बढ़िया चालै, तड़कै नै बालक चिलक भी होणे हैं, कट्ठे तो करने पड़ेंगे। हाँ, या तो सही ले। बाकी मैं न्यू सोच रहा था, मन्नै ना पहले फास्ट फूड का काम करया था, को दिन पहले, अरे फेर कर लियो ये। करे जा गाम में, मैं कोनी किसी के जूठे बर्तन मांजूं। अरे तन्नै कौन कहे जूठे बर्तन मांजण की? वो तो मैं अपना आप करूंगा, एक आदमी राख लूंगा तनख्वाह पे। के बेरा सोचदा हो, भी जाणो गेले लाग जेगी। अरे अच्छी पागल है, तन्नै क्यों लगाऊंगा गेले इस काम में मैं? चलो, या तो बहुत अच्छी बात बताई सवीना ने। आप तो लाग गई और मैं भी लाग जाऊंगी, कितना बढ़िया काम होगा। ये तो घणा ही बढ़िया काम हो जाएगा। और तेरी पैर बसा जाए ना, मेरी बात कर लिए, उड़े सेट हो जाए दोनों जने। के हाड़ काम में कुछ ना है। और के, तू के सोचे, मैं तेरी बात ना करूंगी? अरे एक और, एक तो खुशी की बात होगी, अपन नै तो पुंफा गुजर गया, या दुख की बात होगी। माँ भी भाजी जावै थी। जावै तो थी, फिर के करां, भगवान जड़ै राखै ना, उड़ै रहणा पड़्या करै। जीवन अर मौत के अपणे हाथ में है, वो तो परमात्मा के हाथ में सै, बता। ठीक है, इतनी उम्र भी ना हो रही थी, या बीमारी नी लेके जाया करै, ठीक है ना होण लाग रहा था। और तू भी बल्कि है ना, फूफा दिन हो ले ना, जिब बात करिए, इतना बात ना करिए सवीना तै। अच्छा कोन लागण बीच में जांदे। ठीक है, वो तो इतने दिन बीत गए, जरा थोड़े दिन और सही। और तो सारी बात ठीक सै, करदी रहिए। चल किमे एक बार नीचे खाण पीण का बणा ले। बणा राख्या है, दो आंगल तै फालतू दिखै ही कोनी तन्नै तो। घाल के खा ले यार। मन्नै तो थाली में घाले जिबे दिखै, बोई आला मन्नै ना दिख्या करै। ये आदत छोड़ दे, मैं नौकरी पर चली जाऊंगी, फिर भी खाओगा नी? ये तो बाद की बात है, ये सही इतने तो घाल दे। ठीक है, घाल लूं, बेरा है, मेरे बिना टूक ना तोड़ै तू भी। भाभी। हाँ देवर। न्यू कहूँ था, वो ऊखळ अर कुतका दे दियो, बाजरा कूटणा है। लोगों का बाजरा ही कूटता फिरिए, अपने लिए ना कर लिए किमे भी। मेरी खातर तो करूँ हूँ, मन्नै खिचड़ी खाणी है। खिचड़ी खावेगा तू, अर जे या खिचड़ी बहू के हाथ की मिले, देख कितनी स्वाद लागे। इमें और तो घी दे गेर के, और थाली में ऐन गरम गरम खिचड़ी। एक बात कहूँ के, बहू ए घाल के देगी आपां तो। मन्नै तो बस उसकी कुटाई कुटाई करनी है। अरे मंद बुद्धि, बहू तेरी है के वा? भाई की है, अपनी है। सही सै, मतलब उसके बच्चे तेरे बच्चे। कल नै तू मरेगा ना, ना तो कोई तन्नै कंधा देण आला, अर तेरी धरी जाएगी न्यारी पांच ईंट। के करेगा फिर तू? अर कोई भी धोकण कोन जा तन्नै, देख लिए चाहे। किसी बात करण लाग रही भाभी, जो चीज लेण आया हूँ ना, वा पकड़ा दे गद्दनी तै, और नहीं तो जा हूँ। ले सुन लो इसकी, तेरे तो वो काम हो रहा है, गधे की आंख में घी डाला है और वो न्यू कह फोड़न लाग रही। ए बताऊं भाभी, ब्याह ब्यू अर ये चोचलेबाजी सै ना, न्यू कहा कर उम्र के हिसाब तै होणे चाहिए। मेरी उम्र हो ली 32-33 साल की, कुण छोरी दे था? यो तेरे दिमाग में भर किसने दिया 32-33 साल? अरे ब्याह तो 40-40 साल के भी कर ले हैं, बुड्ढे भी करके लाण लाग रहे, और 25-25 साल की छोरियां। ठीक है? तो फिर? तेरा भी हो जाएगा, जो तू मेरे कहे तै चाला तो। हैं? है की? रिश्ता करवा देगी तू? रिश्ता? अपने जैसी पटाखा सी बहू लेके आऊंगी, बस थोड़ी सी दिक्कत सै। क्यां की दिक्कत सै? मैं ये बाल बुला की दिक्कत आओगी तो टोपी टापी पहर लूंगा। अरे बालां की दिक्कत ना आंदी बावला, पीसा की। लाख रुपया लगेगा बस, ज्यादा कोनी। लाख रुपये? हाँ। फिर वा तो मॉल वाली होगी भी। अरे तेरा ढूंढ तो बस जागा, मॉल वाली होगी। अरे ऐन बढ़िया होवे वे, बढ़िया घर बसा दा का। म्हारे भी कुणबा में लेके आए थे, और जाकर देख, ऐन बढ़िया घर बसा रख्या उसने अपना। अर मैं कौन सा थारा फ्री में आ गई थी? जब मन्ने लेण गए थे, 8 लाख रुपए लाग गए होगे थारे। हाँ भाभी, या बात तो ठीक कहा है। बरात में 1 लाख रुपए तो गाड़ी गाड़ी हो रही थी। यही तो बात सै, बस फर्क इतना है, हम तो थारे देहात की होगी और वे बाहर परदेस की होगी। भाभी, बोली बाली तो ठीक होगी? अरे मेरी की तरियां ही बोले है, के कमी है मेरी बोली में? हाँ भाभी, तेरी बोली में तो कोई फर्क कोनी। लड़ाई लुड़ाई माच रही हो ना, न्यू भी को बेरा पाटे, गाल कौन से महकमे की देगी। बाकी न्यू बता दे, देख, मैं न्यू कहूँ, 1.5 की चाहे 2 लाख रुपये लाग जो, चाहे 3 लाग जो, लेकिन बहू कती आखर आणी चाहिए, न्यू लोग देखा, दो घड़ी देखी जाए। अरे बहू तो आखर आ जाएगी। तू मन्ने एक बात बता, तेरे घर के पीसे दे देंगे? मन्ने तो कोनी लागदा। और देखिए, जिस टाइम तू उनके आगे ब्याह का जिक्र भी करेगा ना, नाक मुंह चढ़ा के कोई इंगे कूणे में घुस जाएगा, कोई इंगे। एक बात आऊंगी भाभी, अपना बराबर हक सै घर में, जितने रुपया की मन्ने जरूरत पड़ेगी उतने में दे देंगे, कोई दिक्कत वाली बात कोनी है। और न्यू कहा करे, लड़ाई झगड़े तो उस घर में होया करे जिस घर में अट्टम पट्टम हो। मेरी बात सुन, तू मानना है उसे अपना घर, ठीक? तू मानना है कि वे मेरे अपने हैं, वे कोई कोनी। और जे तन्ने मेरे पर यकीन ना हो तो जाकर अपने ब्याह का जिक्रा कर ले, और फिर उनका रिएक्शन देखिए, फिर बताऊंगी तन्ने ना, मैं तन्ने मुसळ दूं लाके। ठीक सै भाभी, ल्या, चिंता ना करे, तेरी भी आंगली पे लड़वाई दूंगा मैं। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। क्या हो गया? कर ले, कर ले बाबू पूरे। बात सै वा बताओ ना तू। बात वा के थी? तो? डेढ़ पेटी चाहिए अपन। डेढ़ पेटी? दारू भी पीण लाग गया के? दारू की पेटी की बात नहीं कर रहा मैं। तो पेटी तो दारू की हो सै, गुड़ की पेटी हो सै। पीसे की बात कर रहा हूँ, 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ, बेरा के बात है, बढ़िया तो घर बस जाएगा, बहू आ जाएगी और पूरी तसल्ली है और सही सूत बैठना रहा बाबू। अरे कौन बहकाया सै तन्ने, पहले तो न्यू बता दे। कौन बहकाण का क्या मतलब होया? अरे तो पीसे देगी बहू कौन ल्याया करे सै? कमाल की बात कर रहा है। अरे खानदानी घर सै, क्यों घर का नाम खराब करे सै भाई तू? अच्छा, यो लव मैरिज करके ले रहा, भजा के ले रहा, अगले आंदे भी कोनी, उसमें इज्जत बढ़िया होगी थारी। नहीं, लव मैरिज कर रहा होगा, पीसे तो कोन दे के आ रहा। थमने के बेरा, अगले ने पहले ही रुपये लगा रखे होंगे तो मांग्या कर 10 दे दो, 20 दे दो, मैं कड़ गए। अच्छा, मन्ने बेरा है कोनी के, काम सर मांगे करदा, बेफालतू के खर्चे कदे कोन करे उन्हें। वो कहा करे ना, बोले अलगी पड़ी रांड, काटड़े मुंडे, वा और इसके गेले तो बिना बात ने किसे के कानी बाती कोनी लाग गयो, इसा भला कोनी। एक बात बताऊं धरती, थारी या जो सोच है ना, या मन्ने बूढ़ा करके मार देंगे, और बिना ब्याह थे। नहीं, तू न्यू बता, मन्ने न्यू कहा था मन्ने तो ब्याह की जरूरत है कोनी, इब तू मोल की ल्याण ने तैयार हो गया। और के या ता कराऊं है? कदे रिश्ता आया था बारणा आगे, एक जणा आगे रह लिया, वो भी के बेरा कुकर झूठ मूठ करके ले आए थे तमी। फिर तन्ने न्यू बेरा सै के, इस गाम में कोई 200 से छोरे रांडे हांडे सै, जै इसी पीसा में बन्नो धरी और ने, तो वह कदे के लिए आवे रे। बाबू न्यू सोच ले, जिसके कर्म अच्छे हो ना, उन्ने को होया करें ये रिश्ते भी। निर्भागा तो इन्ने सूत भी बैठा है, और अगला एड़े खाण लाग रहा है मेरे तो, न्यू कह रुपये दे, और चट देणी बहू आ जाएगी, तेरा छड़ा ही कोनी के। मेरी बात सुन ले, मेरे कने फालतू चीजां खातर एक अठन्नी भी कोनी। क्यां तै कोनी ठनी? मेरा किमे हिस्सा कोनी इस घर में? के मतलब होया यो? हिस्सा कोनी तो तन्नै घर में कोई रहण तै नाटै सै? आराम तै दोनों टेम रोटी खा के सोवै सै ना, अर टेम आवैगी जिद ब्याह भी हो जाएगा। मेरी बात सुण ले बाबू, टेम लिया जाए, 33 साल की होली उम्र, इब तो पाछै कोई कोनी आवै, ठीक है? इस घर में दिन रात काम करूँ हूँ, हिस्सा मेरा भी है। अर इब जो तू न्यू कह ना, तन्नै आदर मान सम्मान जो मिलण लाग रह्या, यो इतना मिला है जितना मेरे हाड गोडे चालै हैं। टूटी पाछै मन्नै कोई पाणी का गिलास कोनी पकड़ावै, ठीक है? बहू लेणी है तो लेणी है, तू रुपये दे तो ठीक सै, अर नहीं रुपये बाहर तै ठाणे मन्नै किते नहीं देता, मेरा काम हो। अच्छा, इतना व्यवहार कद पाछा चलण लग गया भाई, तन्नै बाहर पीसे मिल जाएंगे। तो मेरी बात के मतलब होया थारा? मेरा जमा पड़त मारी हो रही है। संभालिए एक बार। संभालिए, के मतलब होया? तम तो मेरा ब्याह होणे कोनी दो, मन्नै तो आज बेरा पाट्या, वा ठीक कहो थी। नहीं, एक बात बता। ठीक कहो थी रे। ना, तू कोई ऊपर तै पड़ोड़ा सै, जामोड़ा सै म्हारा, हम तेरा बुरा कोनी चाहवां। तो न्यू करो, यो और किते तै ठा के ले आओगा रुपये, खामखा ना अपनी बेइज्जती होगी। दे दो रुपये, फूक दो इसका मुंह। अरे के मेरा कड़ा लुटवाओगा, क्यों नाश करवाओ सै? मैं एकले नै रुपये देण की ना कहंदी, जो रिश्ता करवाओ है ना बीच में है, उसनै बुला ले, बात करके दाऊं अर फेर रुपये दियो। ठीक सै, मैं तो तेरा कहोड़ा मान ल्यूंगा। हाँ भाई, वो न्यू बता, तेरे सिर पर सेहरा सजवाणिया कुण सै? मेरे तै तो मिलवा दे। थारे ती नाम बताणा जरूरी है? कोनी बतांदा, मेरे विश्वास कोनी तमनै। 1.5 लाख रुपये चाहिए हैं, अर 1.5 लाख का मैं माणस भी हूँ। एक बात बता, 1.5 लाख रुपये कोई पीपल के पत्ते कोनी, मैं तन्नै तोड़ के दे दूंगा। अरे तू बाबू नै नाम बताण जोगा ए कोनी। बहू आ जागी, लाख रुपये तो उस रिश्ते पर लागेंगे, अर 50,000 रुपये गाड़ी गुड्डी सजवा सजू के ले जाऊंगा मैं। अर किमे तो सामान समून भी हो जाएगा। कोई बात नहीं, क्यों जिद्दी कर रहे हो? दे दूँ आज। मेरे धोरै कोनी बोनी का भी। मेरी बात सुण ले बाबू, न्यारा बैठ के फेर ले लूंगा कदर नहीं, फेर देगा तू तो। आड़ै तमाशे मत ना बणावै, बहू लेणी है तो लेणी है। तन्नै करवाणी बेइज्जती सै इस घर की, मन्नै बेरा पट गया। तामे मेरी जड़ें काटण पे तुल रे, अक साले की वंश बेल चाले कोनी, खत्म कर देंगे आड़ै कड़ै। यो एक रह जाएगा। मेरे ती जन्म क्यों दिया था बे माँ, घेटी में गूंठा दे देंदी। खड़्या होके जा सको नहीं, हैं? थारे समझ में बात कोनी आंदी। इसनै न्यू समझ में कोनी आ रही। मैं तेरा भाई लागूं सूं, बाबू गेली बात करै सै तू। हाँ तो फिर क्या बात होगी? ये बात होगी। कोई बात नहीं, और किसे को ठाओगा तो बेइज्जती है, दे दे ना रुपये। जूत दिखे है ना, चार जूत लागेंगे, पाधरा हो जाएगा तू। आया सै, बिना बन्नो कोन डटे। बहू ले आऊंगा मैं तो, एक तर ला के बहू आओगी इस घर में। तू खड़्या होके चल्या जा, नहीं तेरी बहू बनाई दूंगा मैं। आया सै बहू वाला, बांगा माथा वाला। देख लिया, इसी इसी उलाए दूं उसके। देखण लाग रही हूँ मैं तो। देखण लाग रही सै, के बेरा कौन सा जन्म के बुरे करोड़े सै, कड़ै तै इसे इसे जाम गए। ये रुपये धरने सैं के दे के आणे किसे के? अरे धर दे इब तो। होली बेटा तैयार? होगी मैं तो तैयार। के रोला सा कर राख्या है? ऊपर लग सुणो थे बोलदे। के रोला कर राख्या सै? वो प्रदीप न्यू कहै है, ब्याह करवाऊंगा, बंदड़ी ल्याऊंगा। ओहो, उसकै बंदड़ी आओगी? रूप देख्या के आपका? बुड्ढा होण नै चाल पड़्या, टूक कोन मिलदे उसनै टेम पर? टूक तो मिलै सै, फेर बेरा कोनी किसनै बहका राख्या सै। अर रुपये मांगै था ब्याह खातर है। अच्छा। न्यू बोला, 1.5 लाख रुपये दे दो, अर बहू ले आऊंगा 1 मिनट में। मन्नै क्यों किमे ना दिए उसनै, ये रुपये खत्ती में जाओगे, उसका कोई ना डटै। तेरा बाबू तो नाट गया था, फेर न्यू बोला, बाहर तै पीसे ठा के ल्याऊंगा। फेर मैं तो कही सै, मखा दे दुआ दो, फेर भी नाट गया, तेरे ससुरा हाँ कोनी भरी। माँ कां कोन लाग रे, जो रुपये दे दिए उसनै, खराब हो गए तो? न्यू तो के तसल्ली सै, आजकल किसे का भी विश्वास कोनी, के बेरा रुपये लेके भी नाट जा। और फेर न्यू भी तो ना बताओ कौन माणस है बीच में। तो या तो तसल्ली होणी चाहिए नी, न्यू आंख मीच के रुपये देने का के मतलब होया? अरे भी, इब के दिमाग में आई इसका ब्याह कराने की? बेरा कोनी, मेरे तो समझ में ना आ रही। उस दिन का तो नाटै था, अर इब न्यू कहै एकदम मैं तो ब्याह करूंगा, या तो बात कोनी समझै। बेरा नी के हो रहा है, किसकी बहकाई में लाग रहा है। आजकल किस धोरै बैठण लग गया, ध्यान रख्या कर। ए, मैं क्यां क्यां का ध्यान रखूं? तू चली जा ड्यूटी पे, घर का काम कितना हो जा सै, मैं तो किन्ना ही को जान पाऊं। Our new बता, वो बालक थोड़ी हो कि उसके गेल गेल रही जाऊं मैं सारी हाण। देख माँ, उसनै सुथरी ढाल समझा दे, तेरी तो बात मानै है, कुछ आणी जाणी कोनी इन बातां में। ए, मेरी कड़ै बात मानै सै, मेरी बात तो इब उसके कानां धोरै कै जा है, एक भी सुणाई कोनी करै। माँ, कड़ै बन्नो धरी है, छोड़ इन बातां नै। ना ए, मैं तो न्यू सोचूं हूँ, कदे आपां न्यू ए सोची जावां, अर यो ल्या के बंदड़ी खड़ी कर दे, अर लोग फेर रुपयां खातर अपणे लतड़े पाड़ण नै त्यार खड़े हो ज्यां। अपणे लतड़े क्यों पाड़ेगे? जो सा बन्नो ल्यावेगा वो ही तारेगा, ठीक है नी? कह दे अगले नै, खींच के नै। ए, के कह दूं? बेरा हो जब कहूँ किसे नै, किसे तै जब बात करां, फायदा के न्यू कहण का? अर वाए बात सै। किमे किसे के सिर करवा लेगा, फिर तो देणे पड़ेंगे। क्यों, शर्म आला की मर होया करे सै। मसां सी तो या नौकरी पकड़ी है, हैं? इब न्यू रुपये ठाए जाओ और उनके पाड़े जाओ। सबेरे पहली मूड खराब कर दिया। कोई बात ना, तू ड्यूटी पर जा, चिंता ना करे, तेरा ससुरा आप संभाल लेगा। ठीक है, समझे तो समझाण की कोशिश करिए, जाऊँ मैं, लेट होण लाग रही हूँ। ठीक सै, जा। मेरी कड़े सुणाई करे था वो, उसका तो बेरा नी किसी हवा लाग रही है आजकल, बातें ना करे। देख देवर, बहू ला दी मन्ने तेरी सोहनी सी है ना। भाभी, कती आखर काम करया तन्ने भी। आखर कर दिया। अर इब इसका ध्यान रखना, रोटी पाणी की टेंशन लेणी, सारी जिम्मेदारी तेरी सै। चिंता ना कर भाभी, इसका इतना बढ़िया जी ला दूंगा इस घर में, या तो कदे आपको गाम जाण का जी कोन करेगा। हाँ, जदे डटेगी, यानी कोन डटे। एक बात कहूँ के भाभी, तू जुकर कहवै थी ना, यो परिवार, यो गाम, ये रिश्तेदारी, उसे के उसे स्वार्थी हैं। फिर? मेरा तो नाश करण में राजी थे। या तो एक तू है जिसने मेरे खातर इतना सोचा और इतनी बढ़िया पटाखा सी बहू ले दी। फिर मैंने कही नहीं थी तेरे ते, मैं कहा मान ले मेरी बात, जे पहले भी मान लेता ना तो पहले तेरा घर बस जाता, इब लग तो तू बालक खिलांदा गोदी में। और भाभी, या बात भी साची का है, पापा पापा करदे हांडै रे। हाँ, कोई ना, इब हो जागे बालक जल्दी। हाँ, आ जाओ भाभी, चाय पाणी पियाऊंगा। ना ना, मैं चालूं हूँ देवर, और थम जाओ। क्यां तै? ना ना देवर, मैं चालूं हूँ। जे तेरी माँ ने देख लिया ना, बिना बात के गालियां सुणा देगी, अक पैसे लगवा दिए नागानी के। भाभी, तेरी गेल्या मैं रहा, तू अकेली थोड़ी है, मैं अपने आप देख लूंगा कुण सा हांडी पाकै है। ना ना देवर, मैं चालूं हूँ। अरे ले, आई। ना ना देवर, मैं तो चालूं हूँ, डंगर भूखे खड़े हैं। आजो जी, अपना ही मकान है यो। टाई को लिकड़ गए तेरे तै। काट दिया ये तो। टिंगर ताई न्यू कही थी, मैं कहा, "भाई, समरसी लगा दे।" फिर ना, बातां की तो सुनाई सै कोन्या। काम करण के लक्षण और ने, तो या बातें कोन। माँ। अरे। यो के कर रहा है? बाबू, आपन पर्ची पाड़ दी। तन्ने कहो था ना, तेरा कोई बहू कोनी आवे। देख, तेरा बेटा बहू ब्याह ल्याया। अरे तो फिर कौन सै, कड़े की सै? थमने के मतलब सै, कौन कड़े की हो चाहे, इस घर की बहू हुई भी आ, अपनी फैमिली आईडी में नाम रजिस्टर्ड होगा। अरे न्यू तो बता दे, खर्चा कितना लगाया सै? खर्चा की तो बता दी थी मैंने, 1.5 लाख पार बिंदी है, 1.56 लागे। तो फिर रुपये आए कड़ तै? मेरी बात सुन ले ध्यान तै, रुपये तू लिया है ना, तू ही देगा, बाबू नहीं देगा। कोई बात कोनी फिर। तो लिया किस पर सै? आए माँ, मैं के परदेसी हूँ, मन्ने इस गाम राम में कोई कोन जाणदा। जो बैठक बण्या करदी ना म्हारी शाम नै होके पे, 20-20, 10-10 हजार रुपये सारे भाइयां ने कट्ठे करके दे दिए और सारे मेरी गेल जा रहे थे। इसने कौन पीसे दे था, के बेरा कण मेरी लिहाज ते दिए सै। बाबू भरम काट दे यो, और उड़े तै ल्या के ना खाटू श्याम मंदिर में माला गलवा ली। भरम तो उस दिन लिकड़ेगा जिस दिन अगले उल्टे देगा, ठीक सै ना? फिर दे देगा, लिए सै तो देव भी होएगा। हाँ, एक आधा सदस्य तो मेरे कानी भी देखो। माँ, बेचारी ने चाह पानी प्या दे, घणी दूर तो आयोड़ी है, परसों की चल रही थी या। ठीक सै, बात है। चल भीतर। पाई लिया सै? पाई की बात कोनी। तो? 563 किलोमीटर बैठे हैं आज। 563 बैठे सै। चल, मैं आऊँ सूं। ना, देख। कहूँ थी रुपये दे दे, बाहर क्या ना दी है, के लिहाज रहेगी? अरे ठीक सै, आपे लिया सै, आपे दुख पाओगा। इसने भी बेरा पटे, पीसे क्यूकर लिए करे, क्यूकर दिए करे। बेरा तो आपां ने पाटेगा, इब देंदी आनी, जब अगले घरां चक्कर काटेंगे। कोई बात नहीं, तेरे कहने तो पहली दे दी उनने, तो इस छोरे ने के बेरा पटे रे, इब दे देंगे। ठीक सै, ले देख लो इसने, डोरी डारी हट रही होगी कड़े तै। एक बात सै, चाला हो गया। देख, सूरज कितना चढ़ आया। जै कणे चाह पानी बनाई हो, our new कोन सोचे। नया नया बंदड़ा बाबू, आप देनी पड़ेगी बदस्ती। अरे के बात है, मेरी बात सुने, बाबू के नसीब में चाह पानी लिखी सै कोनी। देखिए, सूरज कितना चढ़ आया, और तमी कोई चाह की घूंट भी कोन पियाई सै मन्ने इब ताई। देख, गा भी कोनी पाओ इतना मुंह। कसूती नींद आण लाग, बेरा नी के दिक्कत होगी। के बात है, रात नै हल में चल था? अरे के बात कोन बाबू, तू माँ किन्ने गई, कोई कोन दिखता घर नै। तेरी माँ तो उठदी घेर में जाए करे सै, या आगी ले, डांगर नीरण जा रही थी। डांगरा का काम कितना हो जा सै? फिर माँ तन अरे तो बैठे बैठे हो सारी दिन? डांगरां आला पाछा कोनी बणा था के? चा की घूंट तो बणा के दे जा यार मन्नै। अन्न का भरोसा तो पी ली चा। इब तो घर में दो दो बहू सै, बनवा के पी ले रे। हाय माँ, न्यू कहूं था, तू अपने आप आएगी चाल के ना, उसने बेचारी ने गेर ल्यान्दी, उसने के बेरा है, एक ए रात तो होई उसने उरै आई ने। उसने किसने? मैं तो एकली ए जा रही थी घेर में, मेरे गेले तो कोई कोनी गया। फिर पुष्पा कड़ै गई? मैं देख के आऊँ। देख के आऊँ, भीतर कोनी। नहीं, देखण में कड़े लुक रही सै वा। किते कोनी बाबू बा, फरार हो ली। फरार हो ली? हाँ। ये के कहण लाग रही सै? सही कहूँ, मेरी अलमारी में जो सी टूम थी नी, एक ना छोड़ी। टूम? पड़ी है। अरे। बकवास करो तामी। कड़े गायब कर दी वा? हमने गायब कर दी। सुन ले माँ। देख्या, न्यूए रोवां थे तने, अक विश्वास कोनी इनका। और ऊपर तो हमने कहण लाग रहा, कड़े गायब कर दी। बांध लिया सेहरा, दुखवा दी म्हारा माथा तने। एक बात बता, किसे का कर्जा ठाया सै वो भरेगा, और सारा घर की टूम साफ करवा दी, इब तेरा पेटा भर गया के? किते कोन जा रही वा, वा उरे पाओगी लैटरिन बाथरूम में, देख के। अरे कितने ओहो, ये बीच में इतना विश्वास है। तसल्ली। ले, उस दिन तू न्यू कह थी, "दे दे पीसे, दे दे पीसे", इस बात तै डरदा कोन दूं था मैं। बाबू ने तो देख ले, एक भी टूम कोन छोड़ी, मंगलसूत्र भी लेगी। सारी अलमारी फरोल राखी सै। बाबू। देख ले चाले। कोई बात ना, देखी जागी। इस बहू ने समझा दे, इसकी तो कड़े तै बनवावाएंगे, इसने क्यूकर नाटांगे आप ही। माँ, किन्ने देख लियो, भीतर तो देख के नहीं आई हूँ मैं सारे। पागी भाई किते बैठ बुढ़ तलत ने। हाँ, पावेगी। अरे, गलीज आदमी तू, ठीक ठाक बहू आड़ी तो डट दिए कोनी, चंदा करके लिया था, वा भी चली गई। पीसे भी सर हो गए और बहू भी जांदी रही। बाबू, तू भी तो आड़ै बारणा के सुत्या था। अरे तो बाबू किस किस की रुखाली करेगा भाई? अरे एक बात बता, इब तेरे ले पीसे पाड़ूंगा कि इस बहू की टूम बनवाऊंगा? बाबू ने तो कड़े जोगा कोन छोड़ दिया था। पीसे थामी क्यों पाड़ोगे? यो ल्याया था, यो ए देगा रुपया अगले के। बेइज्जती करवानी थी, वो दी करवाई इसने। माँ, जब तो जोर जोर तै बोला था, मेरी बन्नो देख ल्यो, एक दिन बाहर चली गई मैं, उस दिन ही घरां लिया है पीछे तै। नहीं, उस दिन तो न्यू कहा था, मेरी तो जड़ काटो सो, मेरा नाम निशान कोन चालण दो, तामी मन्ना बस लेण दो, बस गया। कम तै कम नू तो देख लेंदा, तेरा प्रथा हुंदा, पहले नो जा रे, तेरा तो माथा ही लकीर मिट रही है, ब्याली। बेरा तो कोनी। अरे। मेरी पुष्पा मन्ने छोड़ के कोन जा सकदी। ये भगवान, ये आंखें तो पट्टी बंध रही भी। आए पुष्पा आला। बेटा, एक बात बताऊं के, घर, कुणबा और खानदान और ढंग के बालक हो ना, वही घर बसावें सैं, ई ढाल की बसाण की कोनी हो। जै इसने इतना ज्ञान हो ना, तो अपना कहे में चाले रे, ये बालक बुद्धि वाले काम ना करने थे। फिर मैं के करूं, सारे ताने मारया करते मेरे पे, तेरा ब्याह कोनी हुआ है, तेरा नू कोनी हुआ है, तन्ने रोटी कोनी मिले है। उसे चक्कर में मन्ने तो ब्याह करया था, मन्ने के बेरा इतना बड़ा धोखा हो जाएगा मेरी गेल्या। तन्ने कोनी, तन्ने नी, या बहू ल्याण आली तेरी भी ना दबी हो ना, बता दिए, फिर पीसे इकट्ठे कर लिए लोगां धोरै। एक बात बता, उस दिन मैं तन्ने न्यू कही थी, तू म्हारा जामोड़ा सै, हम ही तेरा बुरा कोन चाहवां। वा बाबू वाली बात तो तेरे जची कोनी, और लोगां की बहका में आके घाटा में गया होगा। बाबू, कौन ब्याह करे था इसके गेले? थारी हाण का लागण लग गया, देखियो एक बार। अरे को आवर ने, इब सुसरा दुजबर हो गया, इब को सुनगा इसने को। गलती होगी बाबू मेरे पे, बाहर आला की बहका में ली ना, थारी पूछ कोन करी, थारी पूछ कर लियो ना, तो ये दिन कोन देखना पड़ा रे। आगे है ना थारा हिसाब तो चालूंगा, अट के गलती कोनी होवे। कोई बात ना बेटा, इतना पछतावा करण की जरूरत कोनी, ये अपना नसीब में लिख्या था, अपना घाटा हो गया। कोई बात कोनी, ढंग तै रहेगा ना तो घर भी बसेगा। बस वो न्यू कहे कि थोड़ी समाई जरूरी हो माणस के। अरे भाई, हम हाथ जोड़ां तेरे आगे, माँ की अर बाबू की कही होड़ी मान लिया कर तू। ठीक सै भाई। बस रही बतेरी कह दी। चल भाई, भीतर ने चाल। और कोई बात ना, घणा अफसोस ना करिए, ये पीसे तो आनी जानी चीज हो सै, हाथ का मैल हो सै, कोई बात कोनी, कदे कर्जा के चक्कर में और कोई कदम ना ठा लिए तू।